नमस्कार दोस्तों, आप देख रहे हैं आरके रोशन व्लॉग्स और आज इस वीडियो में मैं आपके लिए कुछ आवश्यक जानकारी लाया हूँ, जो कि मतलब छत्तीसगढ़ में लोगों को ना अलग-अलग तरीके से परेशानी होता है। तो ये बाबा जो है ना, वो प्रत्येक हर बीमारी का इलाज करता है और आज हम पथरी बीमारी के बारे में बात करने वाले हैं, जो कि ये शर्त या गारंटी के साथ इलाज करता है। और कुछ भी चीज़ का जानकारी ना इसी से पूछते हैं, ये क्या कहता है उसके बारे में आप सभी को बताएगा। का नाम है बाबा तोर? ओए। का नाम है? मोर? हाँ। श्रीनंदन। हाँ, कहाँ के रहइया हस? बिजरा कापा। बिजरा कापा के? हाँ। हाँ, कौन जिला में पड़थे? कौन जिला में पड़थे? मुंगेली जिला। हाँ, तो ठीक, तो अब बता, का का बीमारी के इलाज करथस? पथरी। अउ? बवासीर। अउ? ढेंकी। अच्छा। हाँ। तो आज बता, पथरी बर बोले तो गारंटी के साथ इलाज करथस? हाँ, गारंटी के साथ। अउ का का लगथे ओखर बर? आय? का का लगथे ओखर बर? का का लेथे? हाँ, ओखर बर जैसे दुरिहा ला हे कोनो, हाँ। तो ओखर मेर का का लेबे तैं हा? नरियर हे, अगरबत्ती हे। त पैसा ठगे वाले काम देख सकत हव संगवारी हो कि हमर बबा काम ओइसना नइ करय। हाँ। अउ पथरी बीमारी के बोले तो शर्तिया इलाज करथे, जो कि गारंटी के साथ। हाँ। करथस ना बाबा? हाँ, गारंटी दे हूँ। अगर आप में से जो कोई भी ला पथरी के बीमारी होही, के आसपास में कोई रिश्तेदार ला पथरी के बीमारी होही, तो ये बाबा मेर एक बार जरूर संपर्क करव, हाँ। जो कि आप मन के बीमारी के पूरा हल करही। हाँ, हाँ। करबे ना गा? हाँ। हाँ, गारंटी देवत हस? हाँ। हाँ, तो एक बार एकर संग संपर्क जरूर करव। हाँ। और जो वीडियो की स्क्रीन में दिखत हे, वो नंबर में एक बार जरूर कॉल करव। हाँ। वो मोर नंबर है, जो कि मैं बबा तक ही कांटेक्ट करहूँ। काबर के एकर पास मोबाइल नहीं है ना, अउ मोर जगह एकर वजह से मोर मेर संपर्क करव। अउ कुछ बता अपन तरफ से। और सब बइगई उइगई सब देखता हूँ। सब ए टू जेड बीमारी के इलाज करता है? गारंटी के साथ? हाँ रे, गारंटी के साथ। ठीक है, देख सकत हो संगवारी हो, बाबा पूरा गारंटी के साथ इलाज करथव कहाथे। अउ एखर मेर आप मन एक बार आके जरूर देखव, ट्राई करके कि काम सही करथे कि गलत करथे। अरे, दइजारो ठकुराइन दे निकालता हूँ। तो देख सकत हो, बइगई मन मतलब पूरा काम करथव कहाथे। त बबा के वीडियो बर एक बार वीडियो लाइक करो और चैनल आरके रोशन व्लॉग से सब्सक्राइब करो। हाँ।